यं यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशिखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोर्ध्वरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदंष्ट्राकरालं घं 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 घोषघोषं घग घग घटितं गर्जरं घोरनादं घं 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 कालपाशं दृग् दृग् दृढितं ज्वालितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणामत सततं भैरवं क्षेत्रपालम् लं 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 वदन्तं ललितं दीर्घजिह्वाकरालं धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं दं दं नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् वं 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 वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मसारं परन्तं धं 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 पर्गहस्तं त्रिभुवनलिवयं भास्करं भीमरूपं चं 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 चलित्वा चलचलिता चालितं भूमिचक्रं मं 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् शं शं शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं यं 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 भूतनाथं किलिकिलिकिलितं बालकिलिप्रदहानम् आन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् हं हं खड्गभेदं विषममृतमयं कालकालं करालं शं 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 क्षिप्रवेगं दह दह दहनं तप्तसन्दीप्यमानं हौं हं हौङ्कारनादं प्रकटितगहनं गर्जितेर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् सं सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐं ऐं ऐश्वर्यनाथं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् हंसयानं हसितकलहकं मुक्तयोगाट्टहासं धं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं तं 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 कानादं त्रिदशलटलटं कामगर्वापहारं भ्रुं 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 भूतनाथं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम्